भाई जी के तो विधानसभा में उठावे के चाहिए ये मुद्दा के। जमीन रोवा जानता नहीं कि जीरा दही के ब्लॉक के जमीन अवेलेबल बा, पैसा भी बा, लेकिन जौना के नतीजा भल कि एक बेर विधायक अगर विधानसभा में उठा दिल रहती मैटर कि जी राजेंद्र बाबू के आज भी ब्लॉक जौन बा के सामुदायिक भवन में चलता, अब एकरा ले शर्म के कौन बनी कहाँ से? जमीन तो रउआ धइले बनी, तो यही जमीनवा वहाँ के कि जमीनवा हमारा से केहू हड़पी ना, जमीनवा सरकार हमारे से ली ना, वही खातिर माले पार्टी वहाँ के ज्वाइन कैले बनी। पूर्व मुखिया देवेंद्र चौधरी जी 10 बीघा से ऊपर गरमजरुआ जमीन वहाँ के छेकले बनी। मुखिया जी जमीन छेकले बनी गरमजरुआ आ वहाँ के गलत तरीका से अपना नाम से पट्टा रसीद कटैले बनी। ठीक बा, तो एकर भी हमनी के सरकार। नमस्कार प्रणाम, हम हई रवि अरौआ देखा तनी मैच बॉक्स। हम पहुँचल बानी सिवान जिला के जीरादेई प्रखंड के ई जामापुर पंचायत हो। एजा रुआ देख सकतानी कि एगो तालाब बा, बड़ा बेहतरीन तालाब लागता। ई तालाब के खूबी ई बा कि एकरा चारू बगल से चबूतरा बनावल बा। हमरा बुझाता कि एजा अगर छठ महापर्व जे करत होई ओकरा कौनो प्रकार के परेशानी ना होत होई। आ देख लिए एजा के जे एक तरह से स्थानीय प्रतिनिधि बा, माने माननीय मुखिया श्रीमती पूनम सिंह, उनकरा सौजन्य से ई सारा काम भइल बा। कैमरामैन से चाहे एक बेर और ही दिखा देवे कि कितना बेहतरीन चबूतरा चारों तरफ से बनावल जा। पोखरा के भी अगर देख लिया जा तो इमें कहीं झाड़ी ओड़ी या फिर रउआ गंदगी ना लौकत होई। एकदम लागत है कि जेंगा हमनी के फिल्म में देखे नहीं जा ऊँग आई बाटे हो जा। देख ली एगो धर्मशाला भी बनावल बा, काली माता के मंदिर भी बा, आ एगो हैजा विशाल मंदिर बा। एजा वही है तो एजा के स्थानीय लोग कहल कि एजा दौरो देखो कि रोज माने 2 4 गो जौन भी दौर देखो कि बा उ होत रहेला। आ सबसे लमर बात बा कि फेबर ब्लॉक देह तनी कितना बेहतरीन भइल बा। लगभग हमारा अंदाज से 30 फीट के आसपास ये फेबर ब्लॉक बा। तो यहाँ ये पोखरा के हम से बताओ तनी कि जौन बिहार के मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी काल करहनु गांव में आवतनी, तो एहू पोखरा के चयन भई रहे। एक बेर जिला प्रशासन के लोग आई रहे आ एकरा के चयन कैले रहे जे आगे घूमलहू रहे, लेकिन फिर ओकरा बाद से कोनो बात भइल प्रशासन के दिमाग में, तो ई जगह ही कट गई। यही के जगह पर करहनु जौन की काल मुख्यमंत्री जी आवतनी, तो ई जानल जाई कि यहाँ के स्थानीय मुखिया प्रतिनिधि बाने श्री राजेश सिंह जी। यहाँ से जानल जी सबसे पहला सवाल रही कि रउआ के यहाँ प्रशासन के लोग आई रहे, ई पोखरा के देखलहू रहे, बड़ा बढ़िया वो लोग लागलो रहे, तो रउआ के यहाँ से कट के करहनु चल गई, तो मलाल बा एक। सबसे पहले रउआ चैनल के धन्यवाद बा कि रउआ अपन बहुमूल्य समय निकाल के जवनी देखे खातिर। आ प्रशासन के भी बहुत ज़्यादा हम धन्यवाद देम कि चली प्रोग्राम लागल ना लागल वो अलग के बात बा, लेकिन कम से कम जामापुर पोखरा के संजीकरण प्रशासन के तो नज़र में कहीं न कहीं रहल। सारा लोग आके देखल, कार्य बहुत देख के संतुष्ट लोग भइल। लेकिन थोड़ा सा हमने के रोड पतला बा, 10 फीट चौड़ा रोड बा, मेन रोड से आवे में एकरा चलते तन जगह अगल बगल कम बा। खैर बन जाए तो ओकरा खातिर कोनो बड़का इशू ना रहल। हमने के रहल कि पोखरा का संजीकरण, मुख्यमंत्री जी के जल जीवन हरियाली, 7 नीचे योजना, ओकरा बाद से राजेंद्र बाबू के दरवाजे के विजिट, चाहे महेंद्र उच्च विद्यालय के विजिट, ओकरा बाद से वृद्धाश्रम के 3 4 गो हमने के योजना आदमी लेकर आदमी चलत रहल। आ कोनो प्रकार से खाली पंचायत भवन हमने के थोड़ा सा ना रहल, एकरा चलते से हर बुझाते। लेकिन ओकर भी सरकार के द्वारा वांटन हो गई बा। जमीन के चयनित भी बिहार सरकार करल बा, मुख्यमंत्री जी संन्यास भी कर दिले बनी। आ बहुत जल्दी पंचायत सरकार भवन में काम भी लग जाई, बन भी जाई। लेकिन जितना रउआ तितरा में देखता नहीं कि जल जीवन हरियाली के अंतर्गत मार पोखरा के सजावल, फेबर ब्लॉक कईल, छठ घाट के रंगाई पोताई, जितना भी रउआ काम भइल बा, ये सब हम मुखिया फंड से अपना काम कैले बनी। कब से मने ई काम में लागल बनी? ये पोखरा के सौंदर्यीकरण में कब से लागल बनी? हम लागल बनी मान के चली कि 2021 में तो जीतबे करी। हाँ, तो 2022 जून से पर हम काम कर रहल बनी। तो 22 जून में छठ घाट एगो बनैनी, ओकरा बाद से 2 गो पुलिया के निर्माण, आ टोटल है फेबर ब्लॉक के निर्माण, आ एसो 2 गो जौन आमने सामने छठ घाट बनल बा, तो एसो बनल है। ओकरा बाद से फेन शनिचरा बाबा के जौन स्थान बा, अति पिछड़ा समाज के लोग शनिचरा बाबा के बहुत धूमधाम से पूजा करेला, तो वो लोग के स्थान पर PCC के निर्माण के कार्य
भइल। और एजा जल जीवन हरियाली के अंतर्गत और पेड़ पौधा लगा के रखे सुंदर बनावे के बा। हमरा तो बुझाता कि वो 5 साल में एजा माने अभी 3 साल ले होता, 3 साल में बहुत पैसा एजा खर्चा कइलो हम लगभग माने 50 लाख रुपया एजा पंचायत के द्वारा सष्टम पंचम से लेके सष्टम मनरेगा के अंतर्गत काम कइले बानी। जहाँ वो बैठल बानी वो मंदिरवा से एने केहू डरे आवत ना रह, लेकिन एकरा के चालू की ओर से मिट्टीकरण करा के संजीकरण क के अच्छा आवरी एमे बाकी बोरिंग एगो करावे के बा कि जना के पानी के पोखरा के वाटर लेवल बराबर मिली। देखते बानी गर्मी में पक्षी भी जौन पियासल गोरू माल जौन के पुल से डायरेक्ट आके उतर के नीचे से पानी पी के वापस चल जाइलो। तो एकरा के संजीकरण के थोड़ा सा कार बाकी बा पूर्ण हो जाई। लेकिन तितिरा पोखरा भी सजावल जाता रहा वही जब बगल के बनी करहनू में देखा तनी कि दिन रात काम होता। लेकिन ई काम हमने के पहले तो यही मॉडल पर जामापुर मॉडल पर तितिरा आ करहनू के पोखरा का संजीकरण कार्य रौरे देख के जे आइल बा देख के गइल बा कार के देखले बा। पानी के फिल्टर ये पानी रउआ गाँव कोने चमड़ा से मायरबा के तरफ से पानी आवेला, ये पुल से आई आ पुल से निकल के सोना होके दाहा में गिरी, दाहा से फिर सरजू जी में जाके पटना ले चल जाला। जाके पटना ओजा जौन संगम बा ओजा जाके पूरा पानी गिर जाला। तो पानी भी हमारा फिल्टर हो जाला। पुल 2 बना देनी तो आ ओकरा बाद से काम संजीकरण होता। एगो और काम जौन बा के रउआ देखले बानी संजीकरण कइले बानी हम 2 पोखरा के काम चल रहा बा। नटवर लाल जी के आपन घर के लोग जमीन देले बा। ओजा बहुत विशाल शंकर जी के मंदिर बनल बा आ ओजा पोखरा के सफाई सुथरा के काम कइले बानी आ ओजा संजीकरण मंदिर से लेके पूरा पोखरा के काम कइले बानी आ थोड़ा सा काम आवरी 100 फीट बाकी बा। तो पोखरे ओखरे पर ध्यान बा रउआ सांसद प्रतिनिधियों हैं तो खाली पोखरे ओखरे पर ध्यान देने के रोडवो देखा नहीं रुआ के बड़ी जाम रहेला, पातर रोड बा। सांसद प्रतिनिधि हैं, विधायक जी कहत नहीं कि हमार रोडवे कटवा देता लो। केहू रोड नहीं कटवत। ये जौन भांटा पोखर से जीरादेई पथ बा, जीरादेई से जामापुर पथ बा, केहू के हिम्मत नहीं है केहू माई के लाल नहीं के राजेंद्र बाबू के जौन रोड होके केहू कटवा दे। ये टीएस खातिर गइल बा। जब विजय लक्ष्मी जी जीतनी तो हम कहनी कि 4-5 गो काम बा विधायक जी काम बहुत ज़रूरी बा कोई। तो कहनी कौन काम, तो हम कहनी कि पहले राजेंद्र बाबू के जौन दरवाजा से रोड बा प्रतिदिन लोग गिरता घाई होता। तो कहनी कि ठीक बा। तो वहाँ के बोलनी पथ निर्माण में, तो पथ निर्माण के स्कूटी इंजीनियरी बात कहलन कि सर वो रोड का चौड़ीकरण हो गया है, 5 करोड़ 18 लाख में इसका टेंडर है, अब बहुत जल्द काम लग जाएगा। टीएस के पटना गया है, ठीक। ओकरा बाद भी एगो 2 और रोड बा जौन बाईपास रोड बा जौन जामापुर बाजार होके जीरादेई के सोना होते हुए जौन सुरवल गैस एजेंसी तक निकले वो रोड के भी सर्वे हो गई बा। आ सोना वो पर जौन रोड देखतनी जौन नॉन सीधे रहुआ जौन भांटा पोखर जौन मेन रोड पर जौन एफी बन शाम ना भांटा पोखर के आगे जौन स्टॉक एवीएम स्टॉक रूम बनल बा ओइजा से सीधा रहुआ आज में बाजार में अंडरग्राउंड होके नॉनपली मकुनपुर होके आ सीधा रहुआ आज एजा पुल पर कहाँ अथी बंधु हाथा जौन भैंसा खाल के जौन सीमेंटेड पुल बा बड़का ओइजा रोड ओइजा ले रोड आ रहल बा बन रहल बा। ओने से बन कइल बा कुछ में हिस्सा बाकी बा। आ सोना नदी पर भी ग्रामीण विकास के स्कूटी से बतैनी कि एकर भी पुल के भी टेंडर निकल गइल बा। बड़का ओइजा पुल जा रहल बा बने। ये तो काम पहले ही से सरकार के रेखा में माने है जौन पतरकी रोडवा बहुत चौड़ा हो जाई। अरे हम तो कहतनी कि 2 बेर अभी हम सरकार एने से पलटा पलटी ना मरले रही तो कहूँ रोड तरह के देखे के ना मिल रही। अभी बाबा बतैनी सुरवल ईदगाह से ई वाला रोड फैन से जामापुर बाजार से इहो चौड़ीकरण में बा। बराबर स्कूटी इंजीनियर से 2 दिन 3 दिन 4 दिन पर बात हो रहा। सारा लोग से हम लागल बनी कतहीं कोनो दम नहीं है। विधायक जी के तो विधानसभा में उठावे के चाहिए मुद्दा के। जमीन रउआ जानता नहीं कि जीरादेई के ब्लॉक के जमीन अवेलेबल बा, पैसा भी बा, लेकिन जवना के नतीजा भल कि एक बेर विधायक अगर विधानसभा में उठा दिल रहती मैटर कि जी राजेंद्र बाबू के आज भी ब्लॉक जौन बा कि सामुदायिक भवन में चलता। अब एकरा ले शर्म के कौन बात बा। विधायक जी तो कहत रहनी कि हमार जौन योजनावा बा वो ऊपर जबरदस्ती सांसद साहब के बोर्ड लग जाता। ये ऐसा कतहीं बात नहीं है। विधायक मन के योजना बा विधायक जी के बोर्ड लगी, सांसद मत के योजना बा सांसद साहब के बोर्ड लगी। लेकिन जौन मुख्यमंत्री संपर्क योजना बा चाहे प्रधानमंत्री संपर्क योजना बा तो चाहे
पथ निर्माण विभाग के रोड बा, तो ओमे जे भी विधान परिषद प्रतिनिधि होकर जिला के, चाहे विधायक होकर सो क्षेत्र के, चाहे MP, वो लोग के नाम लिखाला। नाम तो मुँह में मुखियो लोग के लिखे के बा, चिट्ठी आइल बा। हम कहलन ग्रामीण के बार के ग्रामीण विभाग के स्कूटी साहब से कि सर कम से कम मुखिया लोग के भी नाम उस पर लिखाना चाहिए। हम लोग भी निचला प्रतिनिधि हैं, कोई भी घटना घट जाता है तो सबसे पहले मुखिया जी खोजाला, ओकरा बाद MP MLA लोग पहुँचेला। अच्छा मुखिया जी, एगो रउआ पर औरी आरोप बा कि सुन तनी कि केहू केहू के जमीन पर हुआ सामुदायिक भवन हॉस्पिटल बनवा देते हैं। ना एकदम गलती बात बा। जे मानता नहीं कि सरकार के जमीन देवे के बाद, सरकार जमीन देला के पहले देखेला कि जमीन गरमजरुआ जमीन पर, आ गरमजरुआ जमीन पर हमारा से पहले जो मुखिया रह उहे लिख के सब लोग देला कि पर पंचायत सरकार भवन बने के चाहिए। आ गरमजरुआ जमीन बा, वो आदमी के कहल सही बात बा कि आवरी गरमजरुआ जमीन बा तो काहे नहीं बनत। तो हमार पूर्व मुखिया देवेंद्र चौधरी जी 10 बीघा से ऊपर गरमजरुआ जमीन हुआ के छेकले बानी। मुखिया जी जमीन छेकले बानी गरमजरुआ, आ वहाँ के गलत तरीका से अपना नाम से पट्टा रसीद कटैले बानी, ठीक बा। तो एकर भी हमनी के सरकार से मांग करते हैं संगे जितना गरमजरुआ जमीन वहाँ के धैले बानी तो सबसे पहले अगर जमाबंदी कैंसिलेशन हो आ सरकार के 5 डिसमिल जमीन देवे के काम कइल जाओ कि गरीब आदमी के घर तो मिल सको। जमीन रही तब न जमीन बटाई, जमीन तो छेकले बानी वहाँ के, तो जामरो पंचायत में जमीन बटाई कहाँ से। तो हम सरकार से मांग करतनी कि यहाँ पर एक कमेटी बन के एकर जाँच होवे चाहिए कि जितना यहाँ गरमजरुआ जमीन धैले बनी, काहे यहाँ के परिवार में सबसे ज़्यादा गरमजरुआ जमीन धैले बनी 10 बीघा से ऊपर। रउआ सूचना अधिकार के तहत रउआ मांग ली कि 10 बीघा से ऊपर अगर गरमजरुआ जमीन यहाँ के नहीं कले तो हम चैलेंज देके हमारे एगो तो पहले के मुखिया रहल बनी या देखे नहीं कि माले पार्टी में रहनी, उ गरीब के पार्टी हो, जमीन देवे के उ लोग मांग कर लो उहे धलल बड़े तो धैले बनी तबे नु विधायक जी कहले कि 5 डिसमिल गरीब के जमीन मिलो पक्का मकान में। हमो बात के समर्थन में जे गरीब बा ओकरा जमीन मिले के चाहिए, घर बने के चाहिए, गरीब खातिर योजना चलता आ गरीब के मकान बने के चाहिए। तो गरीब के मकान बनी कहाँ से, जमीन तो रउआ धैले बनी। तो यही जमीनवा वहाँ के कि जमीनवा हमारा से केहू हड़पी ना, जमीनवा सरकार हमारे से ली ना, वही खातिर माले पार्टी वहाँ के ज्वाइन कैले बनी, ठीक बा। विधायक जी माले के वो कमेटी बना के जांच करा ली कि कितना जमीन यहाँ के लगे गरमजरुआ बा, जितना पथार के जामापुर में जितना गरमजरुआ बा, जोमोपुर गांव में भी जितना गरमजरुआ टोटल जमीन पर यहाँ के कागजा बा, जाली रसीद कटल बा आ नेटो पर चढ़ गइल बा। तो रउआ ए बरा मुखिया बानी तो BDO साहब CO साहब से कह के कुछ करवानी ना। अच्छा ये बताएं कि जब देवेंद्र चौधरी जी कहत रहे कि हर एक गरीब के 5 डिसमिल जमीन मिलो, 5 डिसमिल मकान मिलो, तो हमू तो उनकरे बतिया के समर्थन करतनी कि जौन खाली जमीन बा जो लगा बा ओकरा के लेके सब बांट दिया, गरीब के दिया जाओ। तो सरकार से बड़का केहू ना लोला। एक बेर विधायक जी भैंसा खाली उठैनी तो जमीन तो कितना जमाबंदी टूट गई। तो हई जौन बाल हो एहू लोग के टूटे के चाहिए कि ना ए लोग के का। तो हमारा पर जौन आरोप लागता वहाँ के कहले कि मुखिया जी लिख के दिले बनी, तो मान ली 1 मिनट खातिर अगर मुखिया जी दिले बनी तो मुखिया जी गरमजरुआ जमीन पर दिले बनी तो ओकर तो डिसाइड CO साहब न करे। आ गरमजरुआ जमीन पर सरकार के हई मान ली कि टोटल हई गरमजरुआ जमीन है। अब एक जना बारन तो मान ली कि हऊ जमीनवा लिखा लेलन शनिचरा बाबा के स्थान, एक कट्ठा आजो उनका बैनामा बा वह गरमजरुआ शनिचरा बाबा के स्थान में लिखवा लेलन पर छठ में बड़ी। आ अभिनो एक जना हईहो लिखवैले बन हई जौन बनल बा हई तो लिखैले भरबा लोग के केहू के कब्जा तबा ना। तो यही तरह के लोग बा, सरकार के भी जांच करे के चाहिए जेकरा लगे और आवश्यकता से अधिका अगर गरमजरुआ जमीन धैले बा, गरीब में पर्चा काट के पर्चा बटाओ, एकरो बात के हम समर्थन करतनी। हमार नाम राजेश कुमार सिंह, मुखिया पति ग्राम पंचायत राज जामापुर आ सांसद प्रतिनिधि प्रखंड जीरादेही, जिला सिवान, बिहार।